बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। तिसरणगमनं सम्पुण्णं। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। तिसरणेन सह पञ्चशीलं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा अप्पमादेन सम्पादेथ। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। कम्मं विपाको भिक्खवे अचिन्तेय्यो, अचिन्तेय्यो। एतदग्गं भिक्खवे मम सावकानं भिक्खूनं। थन उपस्थित आवुसो भिक्षुपिं, शुद्धिको, बुद्धदत्त, अले थुगु बुद्ध विहारया धम्मागार, धम्म हलय् मुनाच्वनादीपिं बिज्याःपिं सकल छलपोल छिकपिं श्रद्धानुसारी श्रद्धावान उपासक उपासिकापिं, ख्वाउँसे च्वंसां नं, चिक्कुसे च्वंसां नं, लुमुक छेँय् च्वनाच्वने न्ह्याक न्ह्याकं नं थौं छलपोल छिकपिं आमाइया गुगु उपोसथ दिंयात न्ह्यचिकुसे बुद्ध संवत् 2568, नेपाल संवत् 1145 दँ कछलागा थौं आमाइ, नेपाल संवत् कथं कछलागा आमाइ खःसा विक्रम संवत् 2081 साल मंसिर 16 गते, तदनुसार शनिबार बालचह्रे सिधल। शनिबार नं क्वचाल, थौं आइतबार हे जुइ धुंकल। बालु ह्वःवंपिं गन गन न्ह्याः अन अन चैत्य दुथाय्, द्यः दुथाय्, वा महाद्यः दुथाय्, पार्वती दुथाय्, छु छु दुथाय्, सु सु दुथाय् लुमंके माःपिनिगु गुण लुमंकाः सद्बीज छरे याउ धकाः धाइ गुलिगुलिस्यां व नं क्वचाये धुंकूगु जुलसा आः थौं हाकनं छकः झीपिं आमाइ, आमाइ धकाः। आः थ्व आमाइ नं न्हापाया वर्षय् नं वःगु आमाइ हे खः, लिपाया वर्षय् हाकनं वइगु आमाइ हे खः तिनि। आमाइ न्ह्यः अष्टमी धाल, वयां न्ह्यः पुन्हि धाल। गुगु पुन्हि, हलिमलि पुन्हि, सकिमिला पुन्हि लिसें तुं थुगु वर्षया कठिनोत्सव नं पूवंगु, फ्वचाःगु, सम्पन्न जूगु पुन्हि धायेबलय् थ्व तिथिमिति च्यान्हु च्यान्हु ल्याःचाः लुमंका च्वंसां नं, ल्वःमंके धकाः धाःसां नं थ्व लिसे लिसें, लिसे लिसें न्ह्यानाच्वनी, वयाच्वनी, वनाच्वनी। धायेबलय् हाकनं मेगु अष्टमी वयेत छवाः मानि। उबलय् तक ला झीसं लुमंका च्वनाकथं बालचह्रेबलय् लुत्याजिमाइ परिसरय् होम याःबलय् छज्वः छज्वः गुगु अन मि च्यानाच्वंथाय् तइपिं मध्ये बखुं छम्ह भुरुक्क धाय्क ब्वया वंबलय् बखुंमरः अष्टमी वइनि। अले हुंकन न्हय्गां जात्रा, गन गन जात्रा, कीर्तिपुरनिसें कयाः वनाः न्ह्याइ। धायेबलय् आः वइ अष्टमी जुइबलय् हानं पुन्हि वइ, अले ला ग्वारामारा चिउँ दुने हाकु तयाः नयेगु ला, तुयु तयाः नयेगु ला, यःमरि पुन्हि वइ। यःमरि पुन्हि नं न्ह्यःया थ्व आमाइ, थ्व आमाइ नं न्ह्यःया पुन्हि, आखिर ल्यूल्यू व न्ह्यःन्ह्यः, न्ह्यःन्ह्यः व ल्यूल्यू, फुक्क हे जोड घटाउ हिसाब कथं न्ह्यानाच्वनी। प्रत्येक दिंयागु थःथःगु हे मूल्य, मान्यता, महत्त्व दयाच्वनी। गथे 15 न्हु न्ह्यःयात लुमंका च्वनेबलय् झीसं कठिनोत्सव क्वचाःगु धुं धकाः जक लुमंका च्वनागु मदु। बुद्ध शासनय् भगवान बुद्धयागु शासन, गुगु नैर्याणिक शासन धकाः धाइ, कल्याणकारी शासन धकाः धाइ, थुगु शासनय् भिक्षु भिक्षुणी, उपासक उपासिका, चतुपरिषदपिं दुथ्याःकथं छम्ह महत्त्वपूर्ण व्यक्ति सारिपुत्र, गुम्हसित झीसं धर्म सेनापति धकाः धाइ। उम्ह धर्म सेनापति सारिपुत्र महास्थविर एतदग्ग प्राप्तम्ह, प्रज्ञा एतदग्गम्ह। वसपोलया परिनिर्वाण दिं उखुन्हु पुन्हिबलय् ठिक्क 15 न्हु लिपा वसपोलया हे छम्ह सहचर्या गृहस्थबलय् निसें गुबलय् कि उपतिस्स व कोलित परिव्राजकया रूपय् म्हसीका दुपिं छम्ह धर्मसेनापति सारिपुत्र जुयाः शासनय् दुतिन। अले मेम्ह महामौद्गल्यायन जुयाः ऋद्धि एतदग्ग प्राप्तम्ह जुयाः दुतिन। धायेबलय् वसपोलपिं निम्ह शासनय् 80 महाश्रावकपिं मध्ये निम्ह। अले सारिपुत्र भन्तेया उखुन्हु सकिमिला पुन्हि कुन्हु परिनिर्वाणया गुगु दिं स्वानाच्वंगु खःसा 15 न्हु लिपा, निवाः लिपा, अय्‌धइगु थौंया आमाइ दिं खुन्हु मौद्गल्यायन भन्ते परिनिर्वाण जुया बिज्याःगु दिं धकाः लुमंकेगु दिं का थ्व। अय्‌जुयाः बुद्ध शासनय् उगु इलय् ततःधंपिं हस्तीत धाइ का थौंकन्हय् जूसा। पायोनियर कथं, अग्रज कथं लुमंके माःपिं भगवान बुद्धया ल्यू सारिपुत्र, मौद्गल्यायन, महाकाश्यप, आनन्द भन्ते लगायत झीसं लुमंकेगु याइ। लिसे लिसें जुजुपिन्त उगु इलय् लुमंकेगु खःसा मगधाधिपति बिम्बिसार, कौशल नरेश धकाः उपासक उपासिकापिन्त झीसं लुमंकेबलय् दानय् एतदग्ग प्राप्तपिं, चाहे व सुदत्त गुम्ह लिपा वनाः अनाथपिण्डिक महाजनया रूपय् म्हसीका दत। लिपा वनाः छम्ह विशाखा महाउपासिकाया रूपय् म्हसीका दत। गुपिसं जेतवनाराम विहार थें ज्याःगु महत्त्वपूर्ण विहार निर्माण यात। व थें तुं स्वयं विशाखा महाउपासिकां नं गुगु पूर्वाराम विहार दय्‌काः थौं तक विहार, धर्म, कर्म, समग्र बुद्ध शासनयात न्ह्याकेया निंतिं उकथं हे गु व पलाः, धिसिलाःगु पलाः, दुकुलाःगु पलाः, क्वातुगु पलाः, गुकेयात न्ह्याकेत न्ह्याकूपिं, गुपिन्त झीसं लुमंकेकथं गुणानुस्मरण यायेगु धकाः धाइ। गुण याये नं सय्‌केमाः, यानातःगु उपकार गुणयात झीसं खंका नं च्वने फयेमाः। व अनुरूप झीसं विधि व्यवहार यानाच्वने फत धयागु खःसा गुणया बदलाय् गुण यायेगु धकाः धाइ। तर गनं गनं झीसं खनाच्वनी, गुणया बदलाय् गुण मखु, गुणया बदलाय् खून नं जुयाच्वनी। धायेबलय् व बिकःपिं, व गुपिं मतिकुरापिं, कुलंगारपिं, अज्याःअज्याःपिं खनीबलय् उकथंयागु व विधि व्यवहारत झीसं लुमंकीबलय् धाःसा कर्म लिसे स्वानाच्वंगु व जीवन व शैली पद्धति थुइकां थुइके थाकुया च्वनी। अय्‌जुयाः जिं न्हाचः थन सुरुवातय् कम्मं विपाको भिक्खवे अचिन्तेय्यो अचिन्तेय्यो। भगवान बुद्धं कर्मया विषयत कयाः आपालं उपदेश कना बिज्याःगु दु। तर शिष्यपिन्त वसपोलं सम्बोधन याना बिज्याःकथं कर्मया विषयत कयाः झीसं व धाइ, थ्व धाइ, गुलि नं झीसं विचार विमर्श यानाच्वनी, थ्व चिन्तेय्य मखु, अचिन्तेय्य जुयाच्वनी। बुद्धया विषय नं गुबलें गुबलें अचिन्तेय्य कथं न्ह्याइ। थ्व संसारयागु विषयत, अथाह समुद्रया विषयत कयाः झीसं गुबलें गुबलें विचार विमर्श यायेबलय् थ्व नं अचिन्तेय्य। गुबलें गुबलें झी मतिइ वइ, थ्वहर दत, जि थपाय्‌धिकः जुल। जिमि छय् नकतिनि थ्वहर तिनि दत, जि स्वयाः तःधिकः जुल। थथे थथे विचार वइच्वनी यः झी। सिमा थपाय्‌म्हसि तःजाः, वा चाहिँ नि झीसं थपाय् जाः, हला। अले छेँ धाःसा थपिं जाः। व सिमा तःमा जू थें तुं मनू नं अथे ह्वासा ह्वासां, ह्वासा ह्वासां थाहां वंसा छेँ गपाय् खः माली, लुखा गपाय् खः माली, गपाय् रं माली। गुबलें गुबलें झीत चिन्तन जुयाच्वनी यः, हला। छकः निकः सुंक झ्यालय् जक च्वनाच्वंसां नं न्ह्यः मवइबलय् न्हापा न्हापा जूसा ठ्याक्क मिखा चाय्‌कूसा ला धलिं दइ, आः नं गन गन दइ। तर आः थौंकन्हय् धलिं ला मन्त। धलिं मरुसां सिलिङ धाःगु ला दु नि। व सिलिङ धाःगु ठ्याक्क स्वयेबलय् मत मरुसां नं खिउँथाय् नं छु खं छु खं थें जुइ। अले अय् जुइबलय् गुबलें गुबलें लाबाक्क वःसां व वल, थ्व वल। गनं झ्वात्यां दनाच्वं थें च्वनी, मत च्याकूसा ला अन सुकू थू, कार्पेट थू जुइ। मखु ग्यात दइगु खःसा ला अन न्ह्याबलें ग्याःगु ग्यातं तुं फलानाथाय् झ्वात्यां दं वल। मनय् खँ ल्हाकाच्वने उकथं नं जुइ। न्ह्यःम्ह वल धइगु खःसा विचार, चिन्तन, थीथी कथंयागु कल्पना यायां 11 बजे जुल, 1 बजे जुल, 13 बजे जुल, कन्हय् ला 3-4 बजे जुइ धुंकी का थौं न्ह्यः हे मगाः धकाः उकथं नं मनय् तर्कना जुयाच्वनेगु व अवस्था दइ। गथे मनय् तर्कना, झीसं थ्व तर्कना याये, व तर्कना याये धकाः मनय् तःगु कथं तर्कना जुइ मखु। अन ला व वइ, थ्व वइ, छाय्‌कि ध्यबा पुले म्वाः कल्पना यायेत। अले उकथंयागु व तर्कना वइगु वास्तवय् अन नं झीसं थ्व हे मतिइ तयेमाः, गथे कर्मया विषय अचिन्त्य खः। उकथं हे झीसं कल्पना यायेगु नं व चिन्त्य जुइ मखु, अचिन्त्य जुयाच्वनी। अय्‌जुयाः थुगु कर्मया विषयत कयाः भगवानं आज्ञा जुया बिज्याकथं यथाकम्मं गमिस्सन्ति पुञ्ञपापफलूपमा, पुञ्ञपापफलूपमा। वसपोलं अय्‌का सूत्र मज्झिम निकायलय् आज्ञा जुया बिज्याकथं गुगु ज्याखँ झीसं याइ, ज्या याःगु अनुसारं वा झीसं यानागु व कर्म गति निमित्त जुयाः गुगु लिच्वः झीत प्राप्त जुइगु खः। परिणाम, सुपरिणाम धर्म, लिच्वः ला छगू न छगू वया हे च्वनी। झ्यातुक वा, याउँक वा, वा चाया मचाय्‌कं झीसं सोचे मयाःगु कथंयागु व लिच्वः वा, लिच्वः धाःसा वया हे च्वनी। तर व लिच्वःया क्याल्कुलेसन, हिसाब किताब न्ह्यवः हे याये फुगु अवस्था दइ मखु। अय्‌जुयाः कर्म थुइगु भाषां धायेबलय् झीसं छु ज्या यानाच्वना व हे कर्म खः। छु विचार यानाच्वना व हे कर्म खः। छु गुगु कथं झीसं विधि व्यवहार यानाच्वना व हे कर्म खः। अय्‌जुयाः कर्म अन्तर्गत झीसं विचार विमर्श याना वनेगु अवस्थाय् चाहे व शारीरिक रूपं, चाहे व मानसिक रूपं, चाहे वाचसिक रूपं, चाहे झीसं थ्व सासः ल्हानाच्वंतले, प्वाः फुले जू, सुके जू जुयाच्वंतले, झीगु शरीरय् छुं नं कथंयागु व संवेदनाया प्रवाह दइच्वंतले, अनुलोम कथं, गु चाहिँ नि झीसं अनुलोम कथं लुमंकी, प्रतिलोम कथं लुमंकी, छु छु कथं लुमंकी, चाहे लोमंकी, तर म्वानाच्वं ज्वःछि ला छुं न छुं ज्याखँ जुयाच्वनी। थुकियात कर्म धकाः नं परिभाषित यायेगु छगू तह दु। तर कर्मया लिच्वः गुबलें गुबलें झीत छु जुइ, फलानाम्हं थथे यात, वया जय जुयाच्वन, वया जय जुयाच्वन। मभिं याःम्हय्‌सित ला मभिं हे जुइमाः, भिं याःम्हय्‌सित जक भिं जुइमाः धकाः उकथंयागु मनय् नं झीत गुबलें गुबलें तर्कना जुइ, तर्कना जुइ। पाप यानाः जक पुइगु मखु, धर्मं नं पुइ धकाः मतिइ तइपिं नं दइच्वनी। सत्य जक विजय मखु, असत्य नं विजय जू धकाः मतिइ वइच्वनी। तर गुबलें गुबलें झीसं पालि बौद्ध साहित्य अध्ययन यायेगु इलय् गुबलय् झीसं थ्व कर्मयात कयाः चूलकम्मविभंग सूत्र धकाः मज्झिम निकायलय् उल्लेख जुयाच्वंगु सूत्र झीसं अध्ययन याइ। अले उकथंयागु सूत्रं झीत बियाच्वंगु सन्देश धकाः धइगु कम्मं विपाको भिक्खवे अचिन्तेय्यो। कर्मया गुगु लिच्वः फल दु, परिणाम दु, थ्व सुनानं धाये फु अवस्था कथं न्ह्यानाच्वनी मखु नि। थ्व झीसं बिचाः यायेमाः। छाय्‌कि थ्व प्रसंग थौं जिं मौद्गल्यायन भन्ते परिनिर्वाण प्रसंगयात लुमंकाः थ्व कर्म सम्बन्धी खँ छुं कनेगु उचित थें तायाः थ्व न्ह्यथनाच्वनागु, न्ह्यब्वयाच्वनागु। खला छलपोल छिकपिन्सं म्हिगः तिनि सामाजिक सञ्जालय् व गु चाहिँ नि छम्ह सामाजिक अभियन्ता गिबिना मगर धकाः ला छु दु। अयो ठ्याक्क स्वइच्वनेबलय् व भ्वाँय् भ्वाँय् र च्वाँय् च्वाँय् ख्वइच्वंगु गु वं अपलोड यानाच्वंगु दु। खला छम्ह उम्ह अभियन्ता धकाः धइम्ह सामाजिक सञ्जालय् नांजाःम्ह छम्ह शिक्षिका नं खः। वर्षौं दये धुंकल। व अभियन्ता जुयाः, तर आः थौंकन्हय् संसार धकाः धइगु ज्या यानाः जक ध्यबा कमय् जुइ मखु। व टिकटक दय्काः सामाजिक अभियन्ता जुयाः उयु अपलोड जक जुइबलय् यक्व स्वइपिं दत, उकिं नं ध्यबा कमय् जू। उकथं ध्यबा कमय् याना नं च्वंम्ह छम्ह व, गुम्हेस्यां कि समाज सुधारया निंतिं वा गरिब गुरुबापिन्त नं ग्वाहालि यानाच्वंम्हपति नं खः व। उखुन्हु एक हप्ता मरुनि वया इहिपाः जुल। धुमधाम इहिपाःयागु नं भाइरल जुयाच्वंगु फेसबुकय् खनागु खः। तर हानं म्हिगः एक्कासि वइत चाहिँ नि छगू अज्याःगु वज्रपात जुल। फेसबुकय् गु भाइरल जुयाच्वंकथं वया मांम्ह पोखराय् छगू लँ काटे यानाच्वनीबलय् उगु चाहिँ नि झीसं जेब्रा क्रसिङय् मांबौ निम्ह लँ काटे यानाच्वंगु खने दु। वन ला मवन ला जुइ धुंकी छम्ह हानं स्वात्त मांम्ह वनीबलय् ट्रकं नकल, सिधल। आः व खबर वइत थ्यन। धरानय् च्वंम्हय्सिनं ब्याहा याःगु उखुन्हु तिनि। आः थन हे तिनि व, ला येँ तिनि वइत खबर ला दत, थथे एक्सिडेन्टय् लात धकाः मखु ला। तर व एक्सिडेन्टय् लाये धुंकाः मणिपाल हस्पिटलय् थ्यनाच्वन धइगु खँ वं गुगु फेसबुकया सञ्जालय् ततं वं छगू छु धाइ थ्व खँ। जिमि मांया थ्व चाहिँ नि गु थ्व हृदय विदारक खँ जिमि किजायात धाये मते। वइ कान्छाम्ह किजा। वइत व खबर थ्यंके मते, खबर थ्यंकल कि हानं मेगु अप्रिय घटना जुइ फु। वं न्ह्यवः हे प्रोजेक्सन याये धुंकी। तर छुं ई लिपा ला किजाम्ह तन धाल। तन धाःगु मतलब छु? व ला छेँय् वनाः झुन्डय् जुइ धुंकी का। का स्वयादिसँ। गनं गन जुइ। व छम्ह अभियन्ता, गुम्हेस्यां कि संसारयात नि थ्व झीसं थ्व जीवन धकाः धइगु सुख जक मखु, दुःख नं खः। दुःखय् ल्यूल्यू सुख नं वइ। आखिर जीवन खः, अनेक कथं भोगय् नं याये सय्केमाः, भोगय् यायां वनेमाः धकाः वं कना नं च्वं। भचा भचा ध्यबा गु सामाजिक सञ्जाल मार्फतं मुंकाः संग्रह यानाः कमय् यानाः इना नं च्वंम्ह खः। तर गुबलय् वइत थःत परे जुल नि, थःत परे जूबलय् वं थःत थःम्हं भालासाला याये फत ला, सम्हाले याये फत धकाः ला। वं जक सम्हाले याये मफुपति मखु, वइ किजाम्हेस्यां नं सम्हाले याये फत ला। तुरुन्त अन अस्पतालय् यंकल तिनि, डेथ अन घोषणा यात मयात थःगु थासय् दनि, तर व वनाः खुरुक्क वं थःत नं हाकनं खिपतय् झुन्डे याये धुंकी। थ्व जिं कनाच्वनागु छु। एक हप्ता न्ह्यः तिनि, ओहो, गिबिना मगरया चाहिँ नि ब्याहा जुल, ब्याहा जुल धकाः गपाय्सकं बय्बय् जुयाच्वं। गपाय्सकं चाहिँ नि सामाजिक सञ्जालय् भरिभराउ कथं भाइरल जुयाच्वंगु खः। तर तुरुन्त एक हप्ता लिपायागु व सिनेरियो, जीवनया छगू ख्वाःपाः स्वरूप गनं गन थ्यनी सुनां धायेगु? थ्व का कर्मया विषय अचिन्त्य धाःगु थ्व का। सुनानं झीसं व आर्टिस्टं आर्ट च्वये थें क्यानभासय् आर्टया चाहिँ नि गु चित्रकारिता कथं च्वये थें तुं झीसं नं कन्हय् थ्व हे जुइ, कन्हय् व हे जुइ, निर्धक्क नकसां धुक्क जुयाः धायेथाय् व मरु। तर आः वया भोगाइ गुलिगुलिस्यां गज्याःम्ह थ्व गु चाहिँ नि थ्व झीसं द्यःयात गुलिस्यां चाहिँ नि धिक्कार का, थज्याःगु नकसां वइत चाहिँ नकतिनि इहिपाः तिनि जुल, एक हप्ता मरुनि। वइ चाहिँ नि गु खुसी, वया चाहिँ नि लय्ताय्गु जीवन न्ह्या जक न्ह्याके त्यं, मां नं मन्त, किजा नं मन्त ला। गज्याःगु थ्व कालया नियतयात उकथं ब्वःब्यूपिसं ब्वःबियाच्वन। तर काल धकाः धइगु, समय धकाः धइगुलिं सुइत गनं गन यंकाच्वनी, सुनानं धाये फइ मखु। तर मुख्य खँ कर्मया खँयात झीसं कयाः लुमंकेबलय् गुम्ह मौद्गल्यायन भन्तेयात थौं झीसं लुमंका च्वना। वसपोल मौद्गल्यायन भन्तेयागु जीवनयात झीसं स्व। चाहे झीसं तोदय्यपुत्त सुभमाणवकयागु बाखं झीसं न्यँ। आखिर व सुभमाणवक तोदय्यपुत्र गुम्हेसिगु बाखं झीसं न्यनेबलय् नं स्वयं भगवान बुद्ध थःगु दिनचर्या कथं वनीबलय् व खिचां ला उयाच्वन नि। व उयाच्वंम्ह व खिचा उगु उलं तुं त्वःतू मखु। लिपा ला भगवान बुद्धं व शुभ मानवकयात धाइबलय् थ्व छिमि अबुया खः। का न्यँ मखुसा बांलाक धकाः धाइबलय् व खिचां गन आः सम्पत्ति सुचुकातःगु, व आसक्ति कथं सुचुकातःगु फुक्क अन घटनाक्रम दु। थ्व कर्म व कर्मया खेल दक थुमि। तर आः थन झीसं न्यनेकने यायेमाःगु खँ छु लय् धइगु अवस्था, झीसं कम्मस्सका, सब्बे सत्ता कम्मस्सका, कम्मयोनि कम्मबन्धु कम्मपटिसरणो, यं कम्मं करिस्सामि कल्याणं वा पापकं वा धकाः झीसं तस्स दायादो भविस्सामीति लुमंकाच्वनापिं ला थ्व हे खः नि। कि वास्तवय् कर्म धकाः धइगु थुलि ल्यूल्यू न्ह्यः न्ह्यः। सुनानं धाये फु व अवस्था दइ मखु। कर्मयात यदि सुनानं फुफा मन्त्र अन्तर जन्तर यानाः सिधय्के ज्यू, ठीक थासय् हये ज्यू खःसा, गुबलें गुबलें पालि साहित्य ब्वनेबलय् थुकथं बाखं न्यनेकने जुबलय् जितः नं बरोबर चस्समि नि व। भगवान बुद्धं व नाप नापं ब्वलंम्ह व देवदत्तयात छाय् परिवर्तन याये मफुत? भगवान बुद्धयागु उपदेशं व देवदत्त छाय् महिल, छाय् परिवर्तन मजुल धायेबलय् देवदत्तया व कर्म गुम्हेस्यां थःत थम्हं न्ह्याबलें न्ह्याबलें एक्स्ट्रा वा जिथें सःम्ह स्यूम्ह जितः सुनां धायेमाः, सुनां जितः चाहिँ स्यनेमाःगु दु ला धइगु उइके गु प्रवृत्ति दु। धयाखँ मन्यनेगु प्रवृत्ति, जिराह प्रवृत्ति, गुकिं यानाः देवदत्तयात स्वयं भगवान बुद्ध थें ज्याःम्ह सम्मा सम्बुद्ध नापलातं तुं उइत ला छु जुल? झीसं धवःचां पन्यु नं जा संकेगु केँ संके थें तुं। धवःचां झीसं नं व केँ तरकारी संकु संकुं, व पन्यु नं जा तुयाः संकु संकुं, व हे बरु बिस्तार बिस्तारं न्यला वन, ज्यला वन धकाः झीसं धाइ, तर वं सवाः थुइ ला कि मथुइ? सवाः थुइगु ला झीगु म्हुतुइ तये धुंकाः व म्ये च्वकां ज्याइत कि तिनि सवाः थुइगु खः नि। धायेबलय् थ्व देवदत्त प्रवृत्ति कथं झीके नं कर्मया व प्रवाह व दयाच्वनीगु कारणं यानाः गुबलें गुबलें झीसं नं हे न्ह्याक्व याःसां जुइ मखु। खिचाया न्ह्यपं ज्वनाः चले तप्यनी त्वःता बिल कि ला हाकनं चाःतुला वनी। उखुन्हु फेसबुकय् खनाच्वना, छम्ह खिचाया न्ह्यपं ला अथें तप्यनाच्वंगु दु, सुनानं छुं नं याये मफु। का स्वयादिसँ। गुलिं गुलिं उदाहरण त व नं मिले मजू थें जुल। झीसं स्वयेबलय् जक खिचाया न्ह्यपं चाःतू। थथे धस्वाः तप्यनाच्वंगु अज्याःगु न्ह्यपं दुपिं खिचात नं दु थौंकन्हय्। नां जितः ल्वःमन। तर आः थन उदाहरण बीबलय् झीसं छु धाइ, ज्वनाच्वंतले का। त्वःतल कि ला हाकनं चाःतुल, थःथःगु स्वभावयात त्वःते मफु व अवस्था धकाः व जुयाच्वनी। तर मुख्य खँ थन झीसं न्यनेकने यायेमाःगु छु लय् धइगु अवस्था, कर्म, यथा कम्मं गमिस्सन्ति पुञ्ञपापफलूपमा। छु गुज्याःगु कर्मयात झीसं ग्रहण यानाच्वना, कर्मयात झीसं न्ह्याकाच्वना, उकियागु लिच्वःया गु चाहिँ नि भागीदार झीपिं जुइ हे माः, जुइ हे माः। थ्व खँ झीपिं सुनां वञ्चित जुइ फइ मखु। थुकियात धाःसा झीसं वाः चाय्‌का च्वनेमाः। अय्‌जुयाः गुम्ह कि भगवान बुद्धया शासनय् वसपोलय् जःपा खःपा कथं न्ह्यानाच्वंम्ह सारिपुत्र भन्ते धर्मसेनापति खःसा प्रज्ञां एतदग्ग प्राप्तम्ह वसपोल मौद्गल्यायन भन्ते वसपोलं ऋद्धि सिद्धि गनं ब्वया वनेमाःसां वा थःगु व ऋद्धि सिद्धिया प्रतापं गन थ्यंकेमाः थ्यंके फु। तर अय् धकाः वसपोलके व ऋद्धि सिद्धि दुसां तबि नं उकियागु दुरुपयोग धाःसा गनं हे मजू। अय्‌जुयाः भगवान बुद्धं भिक्षुपिन्त, थः शिष्यपिन्त ऋद्धि यःयःथें क्यना जुइ मज्यू, यःयःथें क्यना जुइ मज्यू धकाः वसपोलं नियम दय्‌कूगु नि। छाय्‌कि व ऋद्धि सिद्धिया नामय् हाकनं अन लोभ लालच बढे जुल धइगु खःसा उकिं न्ह्यागु नं याइ। झीसं गुबलें गुबलें धयाच्वनी नि, हला, व जाकि छगलं जक कय्‌काः नं फुफा मन्तर जन्तर यानाः, हला, तुनामुना यायेगु धकाः धाइ। व ऋद्धियात नं तुनामुनाया रूपय् छ्यले मज्यू धकाः नं कनातःगु जुलसा थन मौद्गल्यायन भन्ते गुम्ह ऋद्धि दुम्ह खयाः नं अन्तिम व घडी गु चाहिँ नि परिनिर्वाणया गु अवस्था दु, वसपोलं स्यूवं कि परिनिर्वाणया व घडी उलि पाच्य कथं यइपुगु व लु थःत याउँक व न्ह्याइ मखु धकाः स्यू। तर परिनिर्वाणया व क्षणयात झीसं स्वल धयागु खःसा स्वयं मौद्गल्यायन भन्ते गुम्हखि जंगलय् व ध्यान यानाच्वनागु इलय् खुँ दाखुँ तसें दाये फक दाय्‌का। थःगु चाहिँ नि गु व शरीरय् च्वंगु क्वँय् नं नचुसे च्वंके माःगु व अवस्थाय् थ्यन। कि आः जितः थज्याःगु कथंयागु भय वइन, तर थःम्हं यानातःगु गुगु अरहत हे जुइ धुंकूसां तबि नं व यानातःगु गुगु कर्म दु, व कर्मयागु विपाक धाःसा भोगे याये बाकी दनि। कर्मयागु विपाक भोगे याये बाकी दनि। अय्‌जुयाः व कर्मया विपाक धकाः क्यनातःगु नं छु, छगू इलय् गुम्हखि मौद्गल्यायन भन्ते थः हे मां अबुपिन्त प्यपुंक चिनाः दाये फक दाःगु, उकियागु व परिणाम भोगे यायेमाः व अवस्थां आखिर मौद्गल्यायन जुयाः नं ऋद्धि एतदग्ग प्राप्तम्ह जुयाः नं अन्तिम घडी व भोगे यायेमाःगु पति भोगे याना हे बिज्याःगु धायेबलय् मौद्गल्यायन भन्ते नं जक कर्म विपाक भोगे याःगु पति बाखं झीसं न्यनाच्वनागु मरु। स्वयं भगवान बुद्धं नं थीथी कथंयागु बुद्ध जुइ धुंकाः नं कर्म विपाक भोगे यायेमाःगु व घटनात, चाहे देवदत्तं दुःख बीकाः च्वनेमाःगु, चाहे अन वर्षावास च्वने धकाः वनीगु इलय् व वेरञ्जा धकाः धइगु थासय् स्वला यंकं चप्पा छुं जक नयाच्वनेमाःगु, भोजन हे रहित कथं, हला। चिंचा मानविकां दुःख बीकाः च्वनेमाःगु, हला। वा मेमेगु गु घटनाक्रमत दु, भगवान बुद्धं व भोगे याः थें तुं बिम्बिसार महाराजं नं ला भोगे याइ दनि। हला। बिम्बिसार जुजुं नं भोगे याः, उकियागु नं गु कर्म विपाक कथं क्यनातःगु दुसा थन झीसं धयाच्वनागु छु लय् धयागु अवस्थाय् आखिर झीगु नं जीवन खः, न्ह्यानाच्वंगु दु। झीसं नं गुबलें गुबलें मतिइ तइ, हला, कि मनूत गुलिं गथे च्वं, गुलिं थथे च्वं, हला, गुलिं तुयुपिं, गुलिं हाकुपिं। आः खला गुलि गुलिसिनं कर्मयागु खँ कनीबलय् थथे यात कि, अथे यात कि, फुक्क फुक्कं हाकुसे च्वनी धाल धाःसा अफ्रिकाय् च्वंपिं फुक्कं हाकु का। वा फुक्कस्यां तुयु, न्हिलीबलय् ला ओहो गपाय्सकं वा तुइसे च्वनाच्वनी। आः उकियात गुकथं व्याख्या यायेगु, थ्व नं बिचाः यायेमाःगु अवस्था दइ। तर मुख्य खँ झीसं धायेगु खःसा भगवान बुद्धं गु कर्मयागु खँ चाहे व शुभ मानवयात कनातःगु कथं जक झीसं धाःसां नं झीपिं नं अथे गुलिं रोगा जुइ, मखुला, गुलिं छु जुइ, गुलिं छु जुइ, सम्पत्ति हे दुसां नं, वा मरुसां नं, नां दुसां, नां मरुसां नं, थथःगु व कर्म, अले उकियागु चाहिँ नि लिच्वःयात झीसं नं खनेदय्क, खने मदय्क, व भोगे यानाच्वनागु व अवस्था दइ, गुकियात झीसं दिट्ठ धम्म वेदनीय कर्म धकाः धाइ। गुलिं गुलिं थनया थनय् खनेदइगु कर्म नं दइ, उकियागु लिच्वः। गुलिं चाहिँ नि त्वपुनाच्वनीगु व अवस्था नं दइ कि उपपज्ज वेदनीय धकाः धाइ, आः मखु, लिपा जक क्यनाबीगु। भचा यक्व ताउ ई तक काइ व खनेदय्केत। उलि जक मखु, अपरापरीय वेदनीय कर्म धकाः धाइ, लिबाक्क ताउत लिपा जक मखु, मेगु जीवनय् तिनि व कर्मयागु लिच्वः खनेदइगु, उकथंयागु व अवस्था नं दइच्वनीगु खःसा आसन्न कर्म धकाः धाइ, अहोसी कर्म धकाः धाइ, गुकी लिसे लिसें छुं ई लिपा तुरुन्तय् उकियात भोगे यायेमाःगु कथंयागु अज्याःगु कर्म विपाकत नं दइ, तर आखिर कुशल या अकुशल या। कुशल कुशलय् जक यानाच्वंसां नं कुशल व अकुशल जुयाः, अकुशल व कुशल जुयाः, अकुशल अकुशल जक जुयाः थुकथंयागु गुलि नं झीसं कर्म कःघानाच्वनेगु खः, आखिर उकियागु लिच्वः धाःसा दयाच्वनी। व लिच्वः भोगे यायेगु अवस्थाय् गुलिं फल बीगु कथं गुबलें गुबलें झीसं धयाच्वनी नि का, फलानाम्ह वया कर्म बल्लाः नि का, पुलांगु यक्व पुसा पिना वःगु दु जुइ, पुलांगु कर्म यक्व बल्लाः जुइ। अय्‌जुयाः आः चाहिँ यक्व हे बांलाक धिसिलाक्क न्ह्याना च्वन, सुनानं छुं मधाः वइत। तर हानं लिपा छु जुइगु खः ले सा? उकिया हिसाब किताब ला दइ, कर्मया नियम अनुसार। अय्‌जुयाः थ्व कर्म गु झीसं थन मौद्गल्यायन भन्तेयात लुमंका कथंयागु कर्मयात बिचाः यायेगु अवस्थाय् नं आखिर अपरापर्य वेदनीय कर्म कथं वसपोलं मेमेगु जुनि जूसां नं आखिर व कर्मयागु व भोग मयासें मगाःगु कि व अरहत्वय् थ्यने धुंकाः नं व कर्म फल चाहिँ भोगे याना हे त्वःतेमाःगु व अवस्था दु धइगु खँ थुके नं स्पष्ट जू। अय्‌जुयाः झीसं गुबलें गुबलें धयाच्वनी, चाहे झीपिं नं फलानाम्ह गुरु धा, धिस्काम्ह गुरु धा, थुलि थुलि मछि सम्पत्ति दु धा, नां दु धा, इज्जत दु धा, प्रतिष्ठा दु धा, होला। अन टेलिभिजनया स्क्रिन पर्दाय् ग्वारा ग्वारा तुइक अन ल्वापु यानाच्वंगु, होला। अज्याःगु घटनाक्रम स्वयेबलय् झीत नं ला छाय् थपाय्‌सकं हालाच्वने माःगु थुपिं, छाय् ल्वानाच्वने माःगु थुपिं, थपाय्‌सकं इज्जत नं दु, प्रतिष्ठा नं दु। थुकियात गय् यानाः जिल खुरुक्क मिले याना छ्वःसा ला जि हे ज्यू नि। अन्डरस्ट्यान्डिङ ला खः, समझदारी ला खः। पिने च्वनाः झीसं धाये अःपु। पिने च्वनाः धाये अःपु। तर दुनेया खँयात झीसं स्वयेबलय् छु जुइ? छगू पक्षयात न्यंसा वं फलानाम्हं, व फलानाम्ह थथे, धिस्काम्ह थथे धाइ। मेगु पक्षयात न्यंसा वं हानं मेम्हय्‌सित फलानाम्ह थथे, धिस्काम्ह थथे। अले उकियागु निर्क्यौल, उकियागु उचित न्याय निसाफ सुनां याइ ला? अःपु मजू। अय्‌जुयाः झीपिं ध्यानी धा, ज्ञानी धा, भन्ते धा, गुरुमां धा, उपासक धा, उपासिका धा, थथौ थ्व कर्मयागु संस्कार थज्याःगु नक्सां रिजिड धाइ नि अंग्रेजीं ला। थुलि क्वातुक ज्वनाच्वनेगु व अवस्था दइ, त्वःते मखु का। झीसं धाइ नि न्हापा न्हापा, सँ गुछि नं त्वःते मखु। सँ गुछि नं त्वःते मखु, व गनं वइ ले धाःगु अवस्था थ्व थीथी कथंयागु कर्मं हे वइ। अय्‌जुयाः सु मनू अप्वः हिंस्रक जुइ, अथवा कर्मया सिद्धान्त अनुसारं का नि, सु मनू अप्वः हिंस्रक जुल, व अप्वः हिंस्रक जूम्ह मनू व दीर्घायु जुइ मखु लिपा, व अल्पायु जुइ हं। का स्वयादिसँ नि, अल्पायु जुइ। अथवा कर्मलिसे स्वानाच्वंगु कथं धयाच्वनागु नि जिं, होला। धायेबलय् अप्वः झीपिं हिंस्रक जुयाः जुल धयागु खःसा कन्हय्‌या लिच्वः धकाः धयागु थ्व हे जुनि मखुसां नं मेगु जुनिया ल्याःचाः कथं विश्वस्त जुयाच्वना कथं धायेगु खःसा अन झीपिं दीर्घजीवी जुइ फइ मखु, अल्पायु कथं झीपिं न्ह्याइपिं जुइ। उलि जक मखु, गुलि गुलिस्यां छु जुइ, सुइतं कसाः यायेगु धाइ नि, सास्ती यायेगु, दुःख बीगु, होला। खिचाइत जूसां भ्वाःक थ्वायेगु दइ नि, उकिं न्ह्याइपिं सुनि का। भ्वाःक थ्वानाः व क्वाइँ क्वाइँ हाला बिस्युं कि, ओहो, जिं ला गय् वइत थासय् लाकाः प्यंका धकाः न्ह्याइपिं सुनि का। गुलिसितं सँ ज्वनाः धिनिमिनि याये दत कि व न्ह्याइपिं, कसाः यायेगु धाइ का थ्व, होला। धायेबलय् उकथं दुःख कष्ट बिल धयागु खःसा, उकथं याना वल धयागु खःसा झीपिं बहुरोगी जुइ हं नि। थन कर्म सिद्धान्तं कनाच्वंगु दइ का। निरोगी जुयाच्वने फु व अवस्था कन्हय् वनाः झीत प्राप्त जुइ मखु। उलि जक मखु, गुबलें गुबलें आः झीपिं फुक्कं मुसुमुसुं, मुसुमुसुं जक कयाः न्हिलाच्वनीपिं ला जुइ मखु। थुसु थुसुं, थुसु थुसुं च्वनीपिं नं ला जुइ, होला। तर आः कर्मया सिद्धान्त अनुसारं यदि झीपिंके यक्व तं जक वल, तं काली जुल, तंयात झीसं पने मफु का। खितिक्क छुं जुल कि जिरिंग तं वइ। आः थौंकन्हय् भाषां जूसा ला उच्च रक्तचाप धकाः, हाई ब्लड प्रेसर धकाः थौंकन्हय् धाइ का। प्रेसर भचा हाई जुयाच्वंबलय् छुं भतिचा चिजबुझय् मजू कि जिरिंग तं वइ। हाई टेम्पो, मखु ला, टेम्परेचर हाई धकाः धाःगु जुल। धायेबलय् अप्वः झीपिं तं काली जुल धयागु खःसा कन्हय् उकियागु लिच्वः कुरूप जुइ हं। थ्व ला कन्हय् जक मखु, कुरूप जुइत ला झी आः नं यक्व तं वल, तं वल धयागु खःसा तुइसे च्वंगु ख्वाः नं ह्याउँसे राखे जुयाः अझ उकिं नं भचा च्वय् लेभलय् थाहां वन कि छु जुल, अले हाकुसे च्वनावनी, व धाःगु नं कुरूप हे खः छगू मेगु भाषां। थ्व कर्मयागु खेलयात कनातःगु, अले गुबलय् झीके, गुबलें गुबलें झीके ईर्ष्या, डाह व स्वभाव दइच्वनीगु खः। उकथंयागु व ईर्ष्या, डाह स्वभाव दुपिं व प्राणीपिं, इमिसं उकियात कन्ट्रोल याये फु व अवस्था मन्त धइगु खःसा व कन्हय् बल्लाःम्ह जुइ मखु, बमलाःम्ह जुइ। स्वयेबलय् बल्लाः, तर अय्‌सां नं छुं याये मफु, छुं याये मफु। उकथंयागु व अल्प शक्ति दुगु व अवस्था दइच्वनीगु खःसा, आः मन खः, विधि व्यवहार खः, फुक्कस्यां त्याग चेतना क्वातुसे च्वनी धइगु नं जुइ मखु। गुलिं मदयाः नं का जितः मदय्‌क ना, मचायात नं ना, काय्‌यात नं ना, म्ह्याय्‌यात नं ना, फुक्कसितं ना धया जुइगु व स्वभाव नं दइ। गुलिसितं गन छिमित, जिमित कन्हय् छु यायेत माली, छु यायेत माली धकाः फुक्क फुक्क घय्‌सुना तयेगु माय्‌बिल चां त्यपा घय्‌पुइ थें तुं। उकथंयागु व प्रवृत्ति दत धकाः धइगु खःसा छु जुइ? भोग सम्पत्ति दइ मखु। द ला दु, भोग याये मखं। तिसा ला दु, व तिसा तीबलय् हाकनं थन एलर्जी जुइगु व अवस्था। अन यागु दुनियाँ थौंकन्हय् भाषां धायेगु सा ला। धायेबलय् थुकथं थुकथंयागु थ्व कर्मयागु गुगु सिद्धान्त कथं कनातःगु दुसा, आः झीके गुबलें गुबलें मान नं दइ। मान लिसे लिसें झीके अभिमान नं दइ। अले व मान अभिमान यक्वं चूर जुल धइगु खःसा अज्याःपिं प्राणीपिं झीसं पुलांगु भाषां धायेगु खःसा व बांलाःगु कुल मखु हला। वा चाहिँ नि व सकसिनं मानय् याकाच्वनेगु व छेँ मखु, हेपय् याकाच्वने माःगु व छेँ, चाहे मनू जु, चाहे प्राणीपिं जु, उकथं न्ह्याइ हं, उकथं न्ह्याइ। धायेबलय् थ्व कर्म व कर्मफलयात झीसं स्वस्वं वनेबलय् खालि मौद्गल्यायन भन्ते जक लुमंकाच्वनागु मरु। थुकिया पात्रत झीपिं नं जुइ फु। थुकियागु पात्र कथं झीसं न्हाचः गु व गिबिना मगरयागु खँ झीसं ल्ह्वनाच्वना नि। आः अन भाइरल जुयाच्वंगु दु, ह्वाँय् ह्वाँय् ख्वइच्वन हला। फुक्कसित लय्तायेमाः धइगु, आः वं नं छु कर्म भोग यायेमाःगु? तुरुन्त तुरुन्त मां एक्सिडेन्ट जुल धाल, तुरुन्त हाकनं किजाम्ह नं मेगु एक्सिडेन्ट जुइका च्वनेमाल। आत्महत्या यानाच्वन। आः दुःखमाथि दुःख थपय् जू। तर गुबलें गुबलें सुखमाथि सुख थपय् जू। छम्ह खिचायानं वइगु कर्म हला, बल्लात धइगु खःसा झी थन खनी नि मणित। न्हापां थुकु थुकु संकाः फुक्कसितं ख्याये थें नं याइ, थः ग्याये थें नं याइम्ह। आः जीवन प्राप्त जुइबलय् उकथं नं जुइगु व अवस्था दइ का। याउँक छकः निकः ला जितः नं मते थ्व खिचा गनं थन लाः थ्व। गनं अन तरकारी बजार हे ख्वाउँसे च्वंथाय् सुंक द्यनाच्वंम्ह, अन वाय्‌त फाय्‌त मिखाय् बांलाक मकःनिम्ह, थन एक हप्ता हयाः सुंक छु दु वया नका लिपा, एक महिना लिपा वा उइत व्यवस्थापन याये धकाः आः ला व शेर जुयाः थन च्वनाच्वन। अब उइत छु पुले माःगु खः, सुनां छु पुले माःगु खः, स्वयादिसँ। गुबलें गुबलें अथे जुयाच्वनी का हला। थ्व कर्मयागु खँ। अय्‌जुयाः झीत नं गुबलें गुबलें च्वास्सा मी नि। थ्व नाप छु स्वापू दु, छु सम्बन्ध दु, हला, छुइत छु पुले माःगु खः, वा वं झीत छु पूवःगु खः धायेबलय् झीगु जीवन धकाः धइगु नं थुकथं याउँक न्ह्यःने च्वनीबलय् झीसं थथे कर्म व कर्मयागु लिच्वःयात नं झीसं बिचाः याना वने फत धइगु खःसा, अले भिंगु कर्मयात झीसं निरन्तरता बियावनेगु कथंयागु चेष्टा थुकियात झीसं क्वातुक कःघाना च्वन धइगु खःसा थुकिं नं झीत ई बेलं न्ह्यागु कथंयागु झीसं नं छुं न छुं भोग याये माःसां उकियात नं आत्मसात याये फइ। मखु ला धइगु खःसा वज्रपात हे जूवः थें तुं का छु याये, गय् याये धकाः उकथं झीपिं नं वया माःगु अवस्था दइच्वनी। धायेबलय् कर्मया खेल खः, कर्मं सुइत गन थ्यंकी, छु जुइ, गय् जुइ, तर मनय् चाहिँ दइच्वने माल नि। छुं न छुं कथं जिमिसं नं भोग याये माले फु। भोग यायेत जिपिं तयार जुयाच्वनापिं खः। दकलय् सकलय् तःधंगु भोग याये धकाः धइगु ला आखिर मृत्यु हे ला खः। जुयां जूसा झी आः रोग जूपिनि, चाकु यक्व नये मते, चाकु यक्व नये मते धाइ। गुलिस्यां सुला सुला जूसां नं, खुया खुया जूसां नं, अले रसभरिया नये माःसां छकः तिसिनां लखय् छकः थुनां जूसां नं, सुनानं ब्वःबिसा झीसं छु धाइ, अप्वः जूसा छु जुइ? च्वय् क्यनी, थाहां वनी का, उयां मेगु अप्वः छु जुइ धाइ का। मखु ला, आः गुबलें गुबलें उकथं नं झीसं मन क्वातुका च्वनी, मन बल्लाका च्वनी, व अवस्था दु। तर मुख्य खँ भगवान बुद्ध वसपोलया श्रावक शिष्यपिं, अशीति महाश्रावक थें ज्याःपिं, चाहे मेमेपिं गुलि नं दु, वसपोलपिनिगु पाखें नं झीसं कायेगु शिक्षा धकाः धइगु थ्व हे खः। थुकथंयागु शिक्षां प्रेरित जुयाः, अभिप्रेरित जुयाः झीपिं नं कर्ममुखी, भिं याःसा भिं जुइ, मभिं याःसा मभिं जुइ, व हे मूल्य मान्यतायात कःघानाः न्ह्यायेफुपिं जुल धइगु खःसा झीसं नं भिंगु कर्मयात तनन्तं अभिवृद्धि याना वने फइ। कर्म बांलात, गति बांलात, गति निमित्तयात झीसं कःघाना वने फु व अवस्था दइ धकाः बांलाक झीपिं नं न्ह्यायेफुपिं जुइ फयेमा। छलपोल छिकपिनि जीवन स्वां थें, नस्वाः वःगु स्वां थें ह्वयेमा। छुं नं कथंयागु भय, विघ्न, बाधा, पंगः, कचिंगः, मनुष्य भय, अमनुष्य भय मदयेमा धकाः नं दुनुगलंनिसें मंगल मैत्रीपूर्ण आशिका सहित थौंया थ्व उपदेश थन हे क्वचाय्के। सकसितं साधुवाद।